कैसे सर, कहाँ गे रहो जी? भाई, भैया, कैसे गा जी? आप मन बताओ, कैसे फिल्म दीदी? अच्छा है भैया। जानकी पिक्चर बढ़िया है? बोरिंग वोरिंग तो नहीं हुआ है ना? नहीं, नहीं। अच्छा जी भाई, बोला ना सर। आप सवाल तो करिए। तो जैसे कि आप मन जानत हव, जब कोई बिना एड के टीवी म दिए हुए, बिना प्रमोशन के इतना ज़्यादा भीड़ भाड़ दिखत हे, तो सवाल तो बनथे, आखिर जानकी फिल्म म है का? आप सवाल तो करिए। अच्छा, पार्किंग ले गाड़ी ले उठाए के पहली आप मन जानकी पिक्चर ला का सोचे रहो, कैसे होही पिक्चर के? बहुत अच्छा होही, ओकर ट्रेलर जो देखे रहे हैं, बहुत जबरदस्त रहिस हे, जो पिक्चर देखे हैं, बहुत मजा आ गया, बहुत जबरदस्त है। दुर्गा मैया की जय। बोलो दुर्गा मैया की जय। तो काफी तगड़ा माहौल, भीड़ भाड़ है भाई। अब ऐसन में तो का बताओ हो, बढ़िया, बढ़िया। पिक्चर तबाही। जी, जी। बताएंगे सर, जानकी फिल्म को लेके? जी, जी। दीदी, कहाँ से आए थे आप? हम लोग खरसिया रायगढ़ से। अच्छा, फिल्म को कैसा है रिस्पॉन्स? बढ़िया है। अच्छा। अच्छा लगा, एक्शन भी मस्त है, गाना भी अच्छा लगा। अच्छा, अच्छा। बताओ जी, गमछा वाले भाई, का हाल है? बढ़िया, बहुत है भैया। अच्छा, भाभी पूछत रहिस हे का? हाँ, का बोलत हे? अभी तो पिक्चर देखे आए, ओला छोड़ के। हाँ। अरे हाँ। भाई, तो लेके आबे त फिर? हाँ, ये पक्का भाई, बिल्कुल। अच्छा, जानकी पिक्चर कैसे है जी? एक नंबर है भैया। अच्छा, पार्ट 2 के डिमांड है सर? हाँ, बिल्कुल। अच्छा। बहुत है डिमांड। अच्छा। टिकट ला बुक करवा दे और भैया, लाइन में लगे रहो टिकट ला पहले। जी, जी। दीदी, तोला हीरो हीरोइन देखत हे, का बोलबे? का बोलहू जी? अच्छा, जानकी कैसे लगिस दीदी पिक्चर? एकदम मस्त लगिस। अच्छा है। अच्छा। हाँ। हाँ भाई। दिलेश साहू और कृति चौहान आपको देख रहे हैं, कुछ बोलेंगे? हाँ भाई, एक नंबर लगी भाई, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एकदम खाटी भाई। सुपर एकदम। ए रे, हमर मनियारी ठेला वाला ही है रे। गाना एक नंबर लगा। मनियारी ठेला वाला। हाँ, हाँ। बता सर। बढ़िया है, ठीक। एक नंबर है भाई। जोड़ी कैसे है? बढ़िया है। एक नंबर, एक तरफा भाई। पार्ट 2 के डिमांड है सर? पार्ट 2 के डिमांड है ना। अच्छा, पिक्चर देखे के बाद कहाँ जाहू? हमन जाबो भट्ठी। अच्छा, भट्ठी जाहू जी। हाँ। तो भाई, शोले दिखाई ना, तो शोले मारे लगे। पूरा भाई। फोटो खिंचा लेते। चलो, ठीक, ठीक, ठीक भाई, ठीक है, ठीक है, ठीक है। क्या बात है, जबरदस्त भीड़ देखे बर मिलत हे। अच्छा दीदी, एती देख ना वो, कहाँ ले आ रहे, कहाँ ले आ रहे दीदी? हमन संतोषी नगर। अच्छा, जानकी फिल्म ला लेके का है आप मन के मन में? बहुत अच्छा है पिक्चर, हाँ, बहुत अच्छा लगिस हे। ओकर 2 भी आना चाहिए। पार्ट 2? पार्ट 2 भी आना चाहिए भैया। 2 ला जल्दी लाओ, जल्दी लाओ भैया हो, दीदी हो, बहुत अच्छा बनाओ, बहुत अच्छा काम करे हो पिक्चर में, बहुत अच्छा लगिस हे। जी, जी। छोटे छोटे में। अच्छा, सब झन ला धर के आए होगा। ठीक, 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 चलो ठीक है। 3 दिन हो गए लगातार लकर धकर चलत, आप मन के मया दुलार प्यार सब तो मिलत हे हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन के तरफ से। तो बने रहू वीडियो मा लास्ट तक, अउ आप मन जहाँ मेरा समझ नहीं आए तो मोला कमेंट करके जरूर बताया करो। चलत होही कि कैसे फिल्म। अच्छा, बता भैया, पार्किंग में अकेला खड़े हस जी, कैसे लगिस पिक्चर? हीरो बीड़ी पियत रहिस, महू पियत हूँ। अच्छा, हीरो बीड़ी पियत रहिस, आपू मन पियत हो? अच्छा, कॉपी करत हो सर? कॉपी करत हो। अच्छा। अच्छा लगिस पिक्चर है। अच्छा। और आने वाला समय भी एकर पार्ट 2 आना चाहिए। और थोड़ा ऐसी जस आना चाहिए, मतलब माता वाता के बारे में कुछ दिखाना चाहिए। हाँ, हाँ। इनमें का थोड़ा जागरूकता आथे पब्लिक ला। और ओकर ले थोड़ा धार्मिकता अपनापन लगथे कि छत्तीसगढ़ में अपनो कल्चर सिनेमा चलत हे। बहुत अच्छा लगिस पिक्चर है। जी, धन्यवाद सर। तो का है दीदी, आप मन के मनोदशा दिशा फिल्म ला लेके? बहुत, बहुत अच्छा था मूवी। हीरो हीरोइन आप लोगों को देख रहे हैं, कुछ बोलेंगे क्या? नहीं, नहीं, बहुत अच्छे, बहुत अच्छे। अच्छा। हीरो बहुत अच्छा था, हीरोइन भी बहुत अच्छा और फिल्म भी बहुत अच्छे, सुपर, सुपर। इसलिए और एक तरफ देखा था, आज दिलेश साहू भैया पहुंचे हैं अपन हीरो, पूरा फैन फॉलोइंग मन से मिले बर। भैया, हाँ भैया। तोर चेहरा चमकत हे गा। अरे चमक बता गा, दिलेश साहू और कृति चौहान के जोड़ी लेके का बोलबे? एक नंबर, एक नंबर। ऐसे का? हाँ। और पिक्चर देखे के बाद कहाँ जाबे जी? भाई, पहली पिक्चर देखे बर जात हूँ, एक्साइटमेंट है, देखे नहीं हो अभी। अच्छा, अभी नहीं देखे हो? देखना है। अरे भाई, कई खतरनाक भीड़ भाड़ दिखत हे, आप मन ला देख सकत हो भाई, कई खतरा भीड़ हो गया आज संडे के दिन, ताबड़तोड़। जेला बोलथे भाई, तोर चेहरा के स्माइल बताथे, जानकी के पिक्चर ह पैसा वसूल हो गए, बता जी। हाँ, हाँ, पूरा पैसा वसूल हो गया। देखे हो कि नहीं देखे हो? हाँ, देखे, पूरा 3 घंटा देखे हंव। अच्छा। हाँ। छत्तीसगढ़ी अउ हिंदी दोनों मिक्स हे। हाँ। एकर से हमर सिनेमा ह आगे बढ़त हे, हमर छत्तीसगढ़ के लोकल बोली भाषा, कल्चर आगे जाथे, ओकर लिए का बोलना चाहू? हिंदी के साथ साथ हमर छत्तीसगढ़ी ला जो आगे बढ़ावत हे भैया मन, कलाकार भैया मन आहे, हाँ, ये बहुत अच्छा बात हे। छत्तीसगढ़ हमर छत्तीसगढ़ बस में रहिस हे, हाँ। अब आगे जाके हिंदी के साथ साथ आगे जाके, हाँ, हमर छत्तीसगढ़ ला एक नया पहचान मिलही, एकर लिए बहुत अच्छा प्रयास करे गए हे एमे। हाँ, अउ पिक्चर ला देखे बढ़िया लगिस हे, अउ कलाकार भी भैया मन भी आए हे, ओला लाइव भी देखे हन। ऐसे का? मोर फैमिली के साथ आए हन। हाँ। चलो, धन्यवाद। और ये तरफ दिलेश साहू अपन फैन फॉलोअर्स से मिलत भी हे, बात करत हे, और असने जमीन से जुड़ के रहना चाहिए, ताकि जनता जनार्दन मन से मिले जुले, बात करे, तब तो अपनापन नजर आथे। तो ये रहिस हे संगवारी हो आज के श्याम टाकीज के रायपुर के हमर डियर मितान के साथ लकर धकर मैं पहुँचे रहे हूँ।